जय जोहार संगवारी हो, गाड़ा गाड़ा स्वागत करत हन हमर ब्लॉग चैनल में। संगवारी हो, आज हमन ह कल ब्लॉग नहीं कर रहे हैं, तो संगवारी हो, बोल रहे हैं। हैं? बोल रहे हैं, सुनना टाइम बोले हैं। मोला अपने साथ ले लेती ही बोल ले, का बोलत, ले, ले। मैं अभी सांभर बनात हूँ। हाँ। कैसे करिया करिया दिखथे यार? ते खुद करिया, तो कैसे करिया करिया दिखबे? का करिया करिया? संगवारी हो, वो वाला कल के ब्लॉग वाला हरे हो। संगवारी हो, आज मतलब कल हमन ब्लॉग नहीं कर रहे ना, तो आज आप मन ला मतलब हमर जो शादी सगई के एल्बम है, वो डिजाइनिंग कैसे करे है और कितना बजट में बने रहिस हे, एवरेज मतलब एवरेज फैमिली मन कितना बजट तक जाथे, हमन कितना बनाए रहन, का का मतलब कितना कॉपी रहिस हे, का रहिस हे, तेला बताए के प्रयास करबो, देखेंगे संगवारी हो। तो बने रहा ब्लॉग में आज के। और देखा जा संगवारी, आजे शूट करत हन एला, अभी 8:30 बजत हे, आप मन लगभग 9:30 के आसपास वीडियो मिल भी जाही। 8:30 नहीं बजत हे, मतलब 8 बजने वाला है, 8:30 बोल देते हैं। ये काम गलत हो जाथे, है ना? तो का बोल पूछे करो, मैं सही सही बतात हूँ, ये लबरा है। कुछ भी बोल दे, लबरा वबरा मत का। अभी ठीक दिखे जाते। संगवारी हो, देखत रहा, एल्बम में भी देखेंगे। और तो बिजी वैसे चाहे ऐसा मत काट दे कर, छुरी ऐसा मत चला दे कर। गोठियाबो, भगवान मुंह दे हे तो गोठियाबे से। देखत रहा। बोलन दे कर यार, मोला अपन बोले, चलते धीचे बोल ले। का बोला? मैं का बोलूँ यार? किसी वीडियो भी दिखत रहा। तो संगवारी देखत रहा व्लॉग ला और एल्बम ला भी देखत रहा। नहीं? सीधा रखो ना, सीधा उसको, सीधा। देख सकते हो संगवारी हो फ्रंट लुक ला। हटो ना, हटो, हटो। ये हटना था का? दिखान देख फर्स्ट लुक ऊपर। बिलवा दिखाते हैं। कौन है? कौन बिलवा दिखाते? तो जैसे मेकअप था ना, पाउडर 10 प्रकार के। का 10 प्रकार के लगा था मैं, हाँ? अरे सॉरी, तीन प्रकार के। देख सकते हो हमारे फर्स्ट लुक, वेडिंग सेरेमनी 27/2/2022। खिलेश और भूरी, अरे भारती लिखा है। तो जान बूझ के बोले हस। सॉरी, खिलेश भारती लिखा है संगवारी हो। अरे, हम कहाँ मोर मुंह देखत रहा ये? होशियारी मत मार कुछ। हम मोर मुंह देख के हंसत है। बहुत होशियारी मत मार, दिखान दे एल्बम ला। चल पलटा, चल मैं देखा, चल। ऐसे पलटाबो तब ठीक रही। हाँ, ले, रुक जा, रुक जा। एती चिकचिकात हे लाइट हा। त दरवाजा बंद करके आने। त ऐसे रखना। हाँ, अरे हाँ यार, सही बात है। तो ओकर कम है ना। ये कोरा पेज संगवारी हो, शादी के बाद नहीं, शादी के बाद जीवन पूरा कोरा, कोरा रही नहीं, जाते। ये में लइका मन के फोटो रही। ये मतलब फर्स्ट वाला पेज है रे, ऊपर वाला, ऊपर वाला पेज। ताना होते तो भाग गया यार। अब साथ में इडली नहीं चलत हे, तो बीच बीच में विज्ञापन टाइप आ जाथे संगवारी हो, देखत रहो। चलो फर्स्ट पेज वही आन देता, भूल दिखाबो। ये आगे हीरो हीरोइन दे, देख सकते संगवारी हो, भूरी ओ में सगाई हो है 21/11/2021 के, अखिलेश सन भूरी उर्फ भारती, ठीक है। अपन ला नहीं बोले, मुच लगत हे भूरी की के। ले पप्पू, पप्पू संग भूरी, एकर अब नेक्स्ट कुछ भी करे हुए संगवारी पप्पू भूरी लिखाओ, काकि तुमन पप्पू भूरी नाम बहुत पसंद करथो ना ब्लॉग में, ठीक है। ये देख सकथो, ये संगवारी ये सब फोटो में देख चुके हो, ये में सगाई वाला में, लेकिन पर भी अब एल्बम के थोड़ा डिजाइन अलग रहथे ना। ये चला संगवारी हो पूजा पाठ, ले बताओ ना आप मन। तुहर डहन के ते बता ना, हमर डहन के हम अरे, अब देख, तेका डहन के रहा सब। हैं? तेका डहन के रहा सब। तो सगाई चालू है नहीं अभी, सगाई में तुहर डहन थोड़ा ना बने रहे हो। पापा जी, ये देख सकते हो, वो पहले भी बता रहे हो, हम टकला हो रहे हो, पूजा पाठ चलत हे दे, पूजा पाठ चलत हे। घर जे, हाँ जी, हम ब्लॉग में थोड़ा वाला हॉल हरे, ये वाला लोकेशन दिखाया था, ये देखो, ये दे, यही वाला हरे, है ना? और ये वाला पोर्शन, ये वाला हरे, ये दे, ये दे, ये वाला पोर्शन है, ये दे, ये छोटे वाला बहन मोहंदी में गे हे, और ये है भांचा दामाद बाबू, ठीक है। इसी बताओ, जैसे देखे संगवारी हो, शीतला मंदिर है ना, शीतला मंदिर में पूजा पाठ जरूरी है। हमर घर के आगू में शीतला मंदिर है। चल दिखा ले हे, बेचारा मन बोरिया दे। रुक ना, तो दिखा नहीं देता यार, एक बार दिखाए थे हम, ये दे मोर भांची है, ये मोर कॉलेज फ्रेंड है, अब ये जानते छो पप्पू हरे। खुश अब? आदम कैसे तिरछा खड़े हे, लोग मार देती से। का? कौन? कुछ मत बोले कर भाई। वैसे डिजाइन हरे हो। अच्छा, पोज ये भांची संगवारी हो। शादी के फोटो नहीं देखा संगवारी हो, शादी के फोटो डायरेक्ट ले हो। ये, अब कैसे ते देख रहे, बोर हो गई का? अब कैसे बतातस? अरे, वो मामी हरे, छोटे मामी। एकर छोटे मामी है, ये हमर बड़ी मम्मी है, ये बड़ी मम्मी है। ये चिरई। का चाची हरे? ये है ओकर मतलब हीरोइन नाम हेवे। ये ओकर चाची हरे। ये मोर मम्मी जी हरे, ये मोर बड़ी मम्मी है। ये सब मैं बोर हूँ मना, मैं डायरेक्ट शादी फोटो क्लोजअप में देखा हूँ। यार देखो, अभी संगवारी हो नाश्ता में का का दे रहे हो जी? भजिया, जलेबी, केला। ये सब नहीं दे रहिसे? दे रही है, हाँ, एकदम से। दे रहिसे, मतलब फुल प्लेट दे रहिसे भाई, दनादन। कतना कतना रहिसे? केला, फिर का रहिसे? भजिया आलू गुंडा? अपन यानी हम खाए नहीं है। नहीं, मोला भुला डर लागत रहिसे। डर लागत रहिसे खाए बर। खाए बर कोई डर लागी? ये मोर बहन है, जेकर शादी होइसे, जानत हन दे। ये हमर गाँव के हमर बुजुर्ग, एकर का मानता जी? बाबू कथा? झुमुक बाबू। ये दे संगवारी, उहाँ पहुँचे के बाद पूजा पाठ चलत हे दे। ये दे एकर दीदी हे दे, ये दे बैग ला लेगत ते हे। अरे नहीं दीदी। अब ये महाराज जी, एकर गुरु महाराज है, ये ह हमर ससुर जी है, अउ ये ह कर, मतलब ये कोन है जी? खुशबू पापा का कहते बबल ते? दादा। अउ ये हमर पापा जी टोपी में दिखा, मतलब हमर फैमिली आ जाएगा कि दादी जी एक्सपायर होइस ना। संगवारी समधी भेंट चालू हो गए, देख सकते हो। ये दे समधी भेंट चलत हे, ये दे दोनों समधी। आना यार, हीरोइन की एंट्री होने वाला है, आना। ये तो संगवारी देख सकते हो, ये सब जितना मेहमान गे रहिसे, जितना सारा मेहमान बैठिस ते हरे। ये दे, देख, ये दे। ये सब मतलब बुजुर्ग बड़े वाला पापा, हाँ। ये दे भारती आ गए हैं, देख सकते हो दे। तेरे एकदम हीरोइन दिखत हस यार भारती। देख सकते हो संगवारी हो। जी। ये दे, हाँ, एकदम, कुछ नहीं बोले संगवारी, एकदम सीधी है तो एकदम सिर ला नीचे करके बैठी रहिस, है नी? एकदम। अभी भी मेहंदी कलर मस्त आहे। हाँ। ये लगाए नहीं रहिस। तो ज्यादा प्यार करता मतलब मोर से। मैं नहीं लगाया ना। इतना पब्लिक रहिस ए डहान, अउ ए साइड के है। जगह कम पड़े, जगह, जगह। ताकि से सड़क का रहिस नहीं था। ये घर इतना सड़क में संगवारी हो, इसलिए जगह कम पड़ रहिसे। ये देख, लिपस्टिक ज्यादा चकचिक ले दिखत हे। कहाँ लिपस्टिक ज्यादा कम लगा रहे हो? ती मेकअप मत करबे ज्यादा कह रहे। कम लगा रहे हैं? ती कह रहे ज्यादा मेकअप मत करबे। एक काम हो रहा है? शादी पर देखबे, शादी पर एकदम ज्यादा। देख संगवारी, मैं कुछ नहीं बोला है, शादी पर इतना ज्यादा खुद बोल देखा था शादी की वीडियो वालों में। बताते तो शादी पर कुछ नहीं कहते थे, ज्यादा कुछ नहीं। ये देख, ये क्लोजअप है। मीछे बोलता है ये, हाथ डालेगा संगवारी। पतली दिखत है मैं। त अभी कौन सी दिखत हस? मोटहली दिखत हस अभी? अभी थोड़ा पतली हो गई, खाए पिए में ठिकाना नहीं है। ए, देख, ये क्लोजअप शॉट है संगवारी हो, में ज्यादा कुछ है नहीं है, हार पहनाए वाला हरे। एक बार जिंदगी से एक बार मिलथे मौका। मेकअप करे हूँ, कोई बुलाए नहीं रहे हूँ मेकअप करिए, जल्दी जल्दी मन जल्दी आगे दिसने ते। जल्दी कौन बुलाए रहिसे? मानस गाँव था। ये देख सकते हो, अच्छा है फोटो में सगाई के। एक थोथना दिखा संगवारी हो, एकदम गोदल्ली असन। गोदल्ली मत कह मोटू। यहाँ दे फूल धरे वाला, फूल धरे वाला क्लोजअप। दू झन मम्मी ना, ये दोनों के मम्मी है ना जी? भारती दू झन मम्मी ना, तो दू झन मम्मी है। ये वाला बड़ी मम्मी हरे, ये मम्मी हरे। अब ये दादा, दादा दादी, अब ये भैया भाभी, ये के भारती के भैया भाभी सग्गे। अब ये बुआ के लड़का वाला बताए हो। चलो संगवारी, नेक्स्ट आगे देखथन। ये देख, पापा जी गिफ्ट देत हे। अउ कैसे मोर एहल झटके हंसते शादी में। कहाँ झटके हो? हाँ, संगवारी हो, एक बार वो पाँव पर से केहूँ नहीं यार, एहल झटक लीस मोर। ते का के ही हस? हाँ। दू ठन नोट है, मैं जानत रहूँ का दू ठन नोट है, दू बार ले तो एक ठन नोट के दू घाव त का होत, त का होत त? लगे, ते दू घाव पाँव परवा के हफ्ते एक घाव पाँव पर है, तो एक घाव पाँव के तो झटक बनी। हमर में कैसे चलथे संगवारी, देखो, खाना जब, मतलब पूजा पाठ होथे ना, तो ओकर बाद खाना खाए ल बैठथे, तब पाँव परथे, मतलब जस्ट बैठी, ओकर बाद पाँव परही, ओकर बाद पतली बांटथे। एकर से कोई मतलब भागे नहीं, कई झन का करथे, पैसा बचाए के चक्कर में भाग जाथे। तो हमर देवांगन समाज में ऐसे चलथे संगवारी होथे। मोर बहन है, ये मैं देत हूँ, अउ गिफ्ट ये मतलब पैसा झटक लिस टप से। ये मम्मी जी है, ये दे, ये मन देथे, बुआ मन ह। अब शादी चालू हो संगवारी हो, शादी के फोटो। ये वाला बहन पापा जी, देख सकथो, मड़वा, मड़वा गड़ाथे। हमर में का कथे जेला? चुरमुंदरी कथे का? चुरमुंदरी, अंजनी भर अंजनी, ये तो चुरमुंदरी कथे का? अंजनी भर। अंजनी भर थे, मोर पापा जी, ये देख, ये हमर तहन ए मन एकर होथे ना, तहन इही मन सामान ले लेगथे। हाँ, इही मन सामान लेगथन हमन, हाँ, तेकर इही चावल में हे करथे संगवारी हो। ये दे चुरमाटी जात हे। वीडियो भी एक आध दिन देखाहूँ संगवारी, अभी फिलहाल ये सगाई के क्लोजअप फोटो मन डाले हे दे। आ, देख, हंस शर्मात रहा है, देहा। चुप ना यार। देहा, देहा। ये कौन हरे है? वही हरे। वही हरे, कौन हरे, कौन हरे? ये देख सकते हो संगवारी हो, ये दे चुरमाटी जाए के तैयारी चलत हे, मड़वा गड़ गे हे दे। चुरमाटी गे हे जी, ये दे नाचत हे, डांस वांस चलत हे दे। ये दे लइका, हमर पारा में बहुत, बहुत झन लइका हे ना, तो मन डांस करत हे। हमर दादी जी, हमर दादी के बहनी, मतलब ए मोर ए वाला बुआ हे, तरुद वाले, तरुद, बालोद का तरुद हे ना, मालूम हरी, ओकर हे। ये देख सकत हो संगवारी, हल्दी वाला काम चालू हो गया मोर। ये दे मोर बहन हे, ये मोर दीदी हे, नागपुर में रथे जे हा। अब देख, सबसे बेस्ट फोटो देखे दे, एक नंबर वाला फोटो सबसे, ये फोटो बहुत, बहुत, बहुत बेस्ट लगथे संगवारी हो ये वाले। ये देखो, ये दे हमर में भलभल कांच होथे ना, वो वाला भलभल कांच वाला चलत हे। ये दे मोर, ये वाला छोटे वाला बहन, ये बड़ा बहन, ये भांचा, अउ मैं। ठंडी के दिन रहिस संगवारी हो, हमर शादी होइस त, है नी? ठंडी के दिन रहिस नी, ते जड़ा गे, तोला जड़ा गे रिहिस कथे हो। हैं? तोला जड़ा गे रिहिस, जड़ा गे रिहिस कथे। जड़ा रहे ना हम। ए देख सकते, ए दे, ना वहाँ, ए, हल्दी वाला। बांधे तइसने वाले, दे बांधे तइसने वाला। हल्दी वाला काम चलत हे। ये मन सब भाभी हरे मोर, आस पड़ोस सगा सोदर वाले भाभी। ये देखो, ये मोर हैदराबाद वाला भाभी हे, दे, ये हैदराबाद वाला भाभी हे। ये मन बुआ भाभी, अउ ये भी भाभी, यहू भाभी दीदी। अरे यार, अउ ये ह मोर बहन। ये दे हमर जीजा मन, जे पूरी कोन कोन गे रहे हमन, ए गे रिहिस पूरी, ए गे रिहिस हे, अउ ये मन तो बड़े पापा मन, फूफा हरे, अउ ये नागपुर वाला जीजा हरे। ये मोर बड़े पापा लड़का वाला, ये हमर दमांद, अउ ये ह जीजा। ये मोर कॉलेज वाले दोस्त हे मन, हमन सब एक साथ बीएससी करे हन, सेम कॉलेज में पढ़े हन संगवारी हो। ये दे हमर, ये दे, ये वाला फोटो अच्छा लगथे। ये हल्दी के फोटो संगवारी हो, सिंपल सिंपल फोटो हे, मतलब ए, तैयार होत हे ते संगवारी हो, बाल छोटे छोटे रिहिस मोर काकी में, टकला हो रहे ना, 2-3, मतलब के महीना बाद होइस जी, 2-2.5 महीना बाद शादी होइस सगाई, ढाई में, तो बहुत छोटे रिहिस ना बाल ह, तो इसे कारण उतना कुछ खास दिखत नहीं लुक ह, एकदम लइका टाइप दिखत में ह। अब हरे ये के मैन नाचा के संगवारी बारात निकलत हे, देख सकते हो। मैं ज्यादा, मोला मतलब पहनावा ओढ़ावा ज्यादा नहीं मालूम, एकदम सिंपल। आरो सिंपल करिया करिया दिखत रहिस हे। सिंपल सिंपल रहना पसंद है मोला, एकदम ज्यादा ऑड लगथे ना, तो अजीब लगथे। अभी हम पहुंच गए कोहंगा टोला में। कोहंगा टोला पहुंच गए संगवारी, देखो ये दे। ये दे, बराती में ये दे नाचत ना, ये तो पापा जी, हमर लाला वाला है, छे महीने मन देखथो, मेन चैनल में देखथो। ये दे, एकर फ्रेंड हे काते मन, कोन कोन, बता चाहे कोन कोन हे? ए, पुष्पांजलि, ओकर बहन हरे, का कथे यार? ये अच्छे दिखत, मस्त सुंदर। ओकर बहन हरे, एक नंबर डांस करथे। अच्छा दिखत हे। ये हाथ दे आगे। देख, कैसन मोटाए असन दिखत संगवारी हो, देख ना। तो मोटा गे रहे हो मैं। देख ना, कैसे दिखत हे आज भौजी। ये दे, ये संगवारी के फोटो अच्छा है, देखो। अपने मोटी बने दिखथे कहे रहिस हे रे। हाँ, मोटा गे। ये देख सकते हो संगवारी हो, वो समय मोटी चीज है, अभी यहाँ पर ना प्रेगनेंसी के बाद थोड़ा पतली हो गई। ये हार पहना वाला ले देख, हार पहना है मोला, उठा दे मन सब। सही में यार, एकदम मेकअप कर दे, मैं चकचक ले दिखत हे, हाँ दे। देख मोर फेस तोर कैसे दिखत हे। रुको, मैं आ रही हूँ। कौन सा वाला में ज्यादा मेकअप करे? देख ना, हाँ देख। नहीं कर बोलता। हाँ देख। एक बार होथे शादी, बार बार नहीं होय। ये रे। ये है ना, एमे हाथ डालत रहो नहीं, तना ऊपर उठाओ कह के, ते मोला कहा दिस बेचारा मन ऊपर नहीं उठाइस हे। अब मैं हाथ डाले के जन ऐसे ऐसे करत रहे हूँ, त नहीं हाथ डालबे त सोच लेबे कहा थे मोला ब्लैकमेल करत। चल भैया, भैया। अरे अब का बोलथे ले, ये लाल भाजी ला संगवारी, लाल भाजी वाला एकर दीदी हरे। अब ये करीना, जेला हम फर्स्ट ब्लॉग में देखे हूँ, और ये दे मतलब वो का, 51 के मम्मी पापा मन थोड़ा इमोशनल हो गए। कौन बात? पाणिग्रहण के इमोशनल होना अच्छे संगवारी हो। ए पूरा हाथ डाले के जान। नहीं, सिंदूर भरे के बाद हरे, ये देख सकते हो, सिंदूर भरे के बाद देख लाल लाल दिखत हे। ओकर लास्ट कार्यक्रम है, देखो, कोने तोला टीके नोनी, इमोशनल वाला, इतना खास रोए संगवारी हो, इतना रोए, मोर तो आँखी बट बटका रही मन के देख के, सही मतलब, कॉमन बात है, जब बेटी ल विदा करना है तो कॉमन रोना से संगवारी हो। एक बार वापस आगे संगवारी देख सकते हो दे, वापसी हरे दे, घर वाला सीन हरे दे, घर में वापसी आनते वाला। अगले दिन बरात, रिसेप्शन के, ज्यादा रिसेप्शन के फोटो नहीं खिंचा के संगवारी हो, ऐसे कंडीशन बनी से रिसेप्शन ज्यादा फोटो खिंचा के, ये मोर पूरा कॉलेज वाला दोस्त है संगवारी हो। अब ये दे देख सकते हो, मोर बहन के दिन बरात आए से हमर रिसेप्शन रहिस हे, ये दे, ये दे, एकर, ये देख सकते हो। गेम ओवर और गेम स्टार्ट वाला। हाँ, देखो, गेम ओवर, गेम स्टार्ट वाला। मोर गेम ओवर, एकर गेम स्टार्ट हो गया। और एला मोला बेलना दे रिसेल। ये मन गाँव दोस्त है और ये मन, ये देख सकते हो, यहाँ देख तो संगवारी, यहाँ दे सीधा कर, अच्छी शरम लागत मोला इसने फोटो खिंचाया। हाँ, हम मुंह देखे। यहाँ देख, आज झाऊ करत हुए। रोमांटिक सीन हो गए संगवारी हो, इतना रहिस हे छोटे से एल्बम में। एक आध दिन मोर बहन के एल्बम भी दिखाऊँ मैं, हाँ, नेक्स्ट टाइम एक आध दिन वीडियो में, ठीक है। तो आज के लिए इतना ही संगवारी हो, आज के बैक पे जो दिखात हूँ, देख सकते हो। एदे मन ले ज्यादा फोटो नहीं लहासते हैं। ठीक है, इतना ही रहिस हे तो संगवारी हो। देखो संगवारी हो, एमे कैसे दिखत हे और एमे कैसे दिखत हे, मैं वैसे कुछ नहीं दिखत हूँ। कितना अंतर होता? त मैं मोटा गे रहे हों नी ता। मोटाए के बात छोड़े, बाल वाल किसी का झुमरी तो घर में रहबे त दिन भर लिपस्टिक लगा के रहबे, दिन भर। मोला मुंडी डाल दिए झुमरी। संगवारी, आज की वीडियो इतना ही। ऐसे मया प्यार दुलार में संगवारी हो, लेत रहो वीडियो के मजा। और अच्छा लगे वीडियो तो सब्सक्राइब करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।